Namaste. Do you feel like your life is a series of problem over problem, either it is with money or health or opportunities, job, marriage, pregnancy or childbirth, or any other thing, which is like it feels like you are stuck in that particular thing and there's a lot of emotional drain and distress in your life. I came across this very secretive Siddha Vidya of Chandi Mahavidya, which is referred from Shakteya Tantram. So, doing this for 42 days will help you ease out. Ma, Chandi Ma, who is the Divine Mother, is very, very known to be very compassionate and equally fearful in resolving all our obstacles, problems, karmic related problems, and also clear way for us to get our wishes fulfilled. So please adapt this or recite this powerful Chandi Mahavidya. 10 minutes it takes, that's all. And lead a happy life. Be well, cleanse your karma, get away from negative forces, entities, any other kind of black magic, any of the things that's not working for you in your favorite. She will take care. Just trust her and just add this into your everyday prayers for 42 days. After that, still, if you think there are small elements that have shifted and still there are some concerns, keep doing it. I'm sure within no time you will see clarity, you will see her blessings, protections, guidance, and things that you felt are stuck start moving. And that's all possible for this 10-minute prayer. So kindly make it part of your prayers. All right? Namaste. सहस्रारचण्डी महाविद्या विनियोगः अस्य श्री सर्वमहाविद्या महाराज्ञे सप्तसती मन्त्ररहस्यातिरहस्यमया पराशक्ति श्रीमदात्य भगवती सिद्धचण्डी सहस्राक्षरी महाविद्यया श्रीमार्कण्डेय सुमेधाऋषे गायत्र्या नानाछन्दांसि नवकोटिरूपा श्रीमदात्य भगवती सिद्धचण्डी देवता श्रीमदात्य भगवती सिद्धचण्डी प्रसादादखिलेष्टार्धे जपे पाठे विनियोगः ऋष्यादिन्यासः श्रीमार्कण्डेय सुमेधा ऋषिभ्यां शिरसे नमः गायत्र्यादिनानाछन्देभ्यो मुखे नमः नवकोटिशक्तिरूपा श्रीमदात्य भगवती सिद्धचण्डी प्रसादादखिलेष्टार्धे जपे पाठे विनियोगाय सर्वाङ्गे नमः अङ्गन्यासः ॐ श्रीं सहस्रारे ॐ ह्रीं नमो फाले ॐ क्लीं नमो नेत्रयुगले ॐ ऐं नमः हस्तयुगले ॐ श्रीं नमः हृदये ॐ क्लीं नमः कटे ॐ ह्रीं नमः जङ्घाद्वये ॐ श्रीं नमः पादासर्वाङ्गे ध्यानम् ॐ या चण्डी मधुकैटभादिदलनी या महिषोन्मालनी या धूम्रेक्षणचण्डमुण्डमदनी या रक्तबीजासनी शक्तिः शुम्भनिशुम्भदैत्यदलनी या सिद्धिदात्री परा सा देवी नवकोटिमूर्तिसहिता मां पातु विश्वेश्वरी ॐ ऐं श्रीं ह्रां
सों श्रीं ऐं ह्रीं क्लीं सौः सौः। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं। जय जय महालक्ष्मी जगदाद्यविजये सुरासुरत्रिभुवननिदाने दयाङ्कुरे सर्वदेवतेजोरूपिणी विरञ्चि संस्थिते विधिवरदे सच्चिदानन्दे विष्णुदेहकृते महामोहिनी मधुकैटभादिघोषिणी नित्यवरदानतत्परे महासुधाब्धिवासिनी महातेजोदारिणी सर्वाधारे सर्वकारणकारिणे अचिन्त्यरूपे इन्द्रादिसकलनिर्जरसेविते सामगानगायनपरिपूर्णोदयकारिणी विजये जयन्ती अपराजिते सर्वसुन्दरी रक्तांशुके सूर्यकोटिसङ्कासे चन्द्रकोटिसुशीतले अग्निकोटिदहनशीले यमकोटिक्रूरे वायुकोटिवहनशीले ओङ्कारबिन्दुरूपिणी निगमागमभाग्यदायिनी महिषासुरदळनी धूम्रलोचनवदपरायणे चण्डमुण्डशिरच्छेदिनी रक्तबीजरुधिरशोषिणी रक्तपानप्रिये योगिनी भूतबेताళभैरवादितुष्टविदायिनी शुम्भनिशुम्भशिरश्छेदिनी निखिलासुरबलखादिनी त्रिदशराज्यदायिनी सर्वस्त्रीरत्नस्वरूपिणी दिव्यदेहिनी निर्गुणे सगुणे सदसदरूपधारिणी सुरवरदे भक्तत्राणतत्परे बहुवरदे सहस्राक्षरे आयुताक्षरे नवशतकोटिचामुण्डारूपिणी नवकोटिकात्यायनी रूपे अनेकलक्षालक्षस्वरूपे इन्द्राणी ब्रह्माणि रुद्राणि ईशानी भीमे भ्रामरी नारसिंही त्रिशतकोटिब्रह्माण्डनायिके चतुर्विंशमुनिजनसंस्थिते सर्वग्रन्थराजविराजिते महाकालरात्रि प्रकाशकालकाष्ठादिरूपिणी चतुर्दशभुवनभवविकारिणे गगनवाहिनी गामिनी ओंकार ह्रींकार श्रींकार जूंकार ओंकार सौंकार ह्रोंकार नानाबीजकोटिनिर्मितशरीरे नानामन्त्रराजविराजिते सकलसुन्दरि गणसेविते चरणारविन्दे महात्रिपुरसुन्दरी कामेशदयिते करुणारसकल्लोलिनी कल्पवृक्षादिस्थिते चिन्तामणिद्वयमध्यावस्थिते मणिमन्दिरे निवासिनी चापिनी खड्गिनी चक्रिणी गरिनी शङ्खिनी पद्मिनी निखिलभैरवाधिपते समस्तयोगिनी परिवेष्टिते काली कङ्कातीतोत्तवोत्तले ज्वालामुखी चिन्नमस्तके भुवनेश्वरी त्रिपुरलोकजननी विष्णुवक्षस्थलालङ्कारिणे अजिते अमिते अनुपमचरिते गर्भवासादिदुःखापहारिणी मुक्तिक्षेत्राधिष्ठायिनी शिवे शान्ते कुमारी सप्तदशशताक्षरे चण्डी चामुण्डे महाकाली महालक्ष्मी महासरस्वती
त्रिविग्रहे प्रसीद प्रसीद सर्वमनोरथान् पूरय पूरय सर्वारिष्टान् छेदय छेदय सर्वग्रहपीडा ज्वराग्रभय विद्वांसय विद्वांसय सर्वत्रिभुवनजातां वसय वसय मोक्षमार्गाणि दर्शय दर्शय ज्ञानमार्गप्रकाशय प्रकाशय अज्ञानतमो नाशय नाशय धनधान्यादिवृद्धिं कुरु कुरु सर्वकल्याणानि कल्पय कल्पय मां रक्ष रक्ष सर्वावरेभ्यो निस्तारय निस्तारय वज्रशरीरं साधय साधय ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे स्वाहा।